जय जोहार संगवारी हो, मैं गणेश राम साहू, स्वागत हे आपके अपन यूट्यूब चैनल GR Sahu musical में। संगवारी हो, ये जो गाना हे तेहा बहुत ही जबरदस्त गाना, छत्तीसगढ़ी गाना हरे, गोफेलाल गेंदले और सावित्री गेंदले जी के आवाज़ में। और ये गाना ला बनाए के एक छोटे से प्रयास करे हंव। अगर संगवारी हो आप मन ला वीडियो पसंद आही तो हमर चैनल ला सब्सक्राइब करके घंटी वाला बटन ला जरूर दबाहू और बेंजो सीखे बर हमर दूसरा चैनल GRCG banjo ला जरूर देखहू। ओकर लिंक ला यही वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देहन। तो संगवारी हो, एला देखथन, एमे दो प्रकार के म्यूजिक हे, ए शुरू वाला म्यूजिक हे जो बजाएन तेहा और सेकंड वाला म्यूजिक अउ हे। तो संगवारी हो, ए गाना ला बताए के प्रयास करथंव मैं ह। तो देखथन 2 नंबर चाबी से, एकर सरगम आप एक बार देख ले संगवारी हो। अब ये हरे तार सप्तक के सा। हमला जो जो चाबी लगही, ओला चलते वक्त मैं ह बताए के प्रयास करहूँ। देखथन एला 2 नंबर चाबी से। सबसे पहले एमे म्यूजिक हे संगवारी हो, हल्का से एला बजा के देख लेथन, ओकर बाद मैं ह आराम से बतात हूँ। और संगवारी हो, हारमोनियम या कैसियो सीखत हन, तो मान के चलो सबसे पहले हमला गाना ला अच्छा ढंग से याद करना हे। गाना जब तक हम याद नहीं करबो, म्यूजिक जब तक याद नहीं करबो, तब तक कोई भी गाना बज नहीं पाए। तो गाना ला पहले याद करना हे संगवारी हो, तेकर बाद फिर बजाना हे। देखथन एला, सा से हे पहली शुरू, ऐसे सा, ध अउ कोमल ग, सा ध सा ग, सा ध सा ग, सा ध सा म, एहा म रे, सा ध सा ग पहला, ओकर बाद सा ध सा म दूसरा, सा ध सा ग, सा ध सा म, एहा दू बार बर बजे संगवारी हो। ओकर बाद फिर प से शुरू होही, एहा मंत्र सप्तक के प हरे, प से सा में। ऐसे हल्का से एकर टच लेना हे, ऐसे प ध मंत्र सप्तक के सा, रे अउ कोमल ग। बस अतकी चाबी कमाल हे, देख लेव। ऐसे प सा सा रे ग, ऐसे। ऐसे सा रे सा ध सा ध प, ऐसे। सा रे सा ध सा ध प। ऐसे जाना हे, एके बार हे एहा। ओकर बाद फिर वही आ जाही। ऐसे सा ध सा ग, सा ध सा म, ऐसे आ जाही। एकर बाद यहाँ से संगवारी हो, म ध, कोमल ध हरे, देख लो। ऐसे। म ध ध ध प प म। रे म रे सा। रे म रे म, ऐसे रे म रे म, म म म म, ऐसे चलना हे। देख लेला। ठीक, आखिरी राउंड देख ले संगवारी हो ला, आखिरी में थोड़ा से ऐसे बजे हुए, एला देख ले। ऐसे म रे सा, म रे सा, ऐसे म रे सा, म रे सा, शुद्ध म रे। अब यहाँ से हमर गाना शुरू होही। घूमत फिरत एको दिन वो आबे मोरी गाँव मा, लुका के रखिहौं मया के छाँव मा। ऐसे ढंग के देखो ला। घूमत फिरत एको दिन आबे मोर गाँव मा। ऐसे घूमत फिरत एको दिन वो, घूमत फिरत ये, ऐसे घूमत फिरत एको दिन वो, सा रे गा, घूमत फिरत एको दिन वो, आबे मोर गाँव मा, घूमत फिरत, सा रे गा गा, घूमत फिरत एको दिन वो, एको दिन वो, रे सा ध प, रे सा ध प, एको दिन वो, आबे मोर गाँव मा, आबे मोर गाँव मा। प ध सा सा रे गा, प ध सा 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 रे गा, आबे मोर गाँव मा। ओकर बाद लुका के रखिहौं मया के छाँव मा, ओहा प से। लुका के रखिहौं मया के छाँव मा, लुका के, लुका के, ऐसे में लुका के में प ग ध, लुका के रखिहौं मया, मया के छाँव मा, लुका के रखिहौं, प ग ध प ग रे सा, लुका के रखिहौं मया के छाँव मा, रे रे ग प ग रे सा, रखिहौं छाँव मा, रे रे ग प ग रे सा, लुका के रखिहौं मया के छाँव मा। एकर बाद म्यूजिक हे संगवारी, म्यूजिक ला देखथन रे से। म्यूजिक ला एक बार बजा के देख लेथन, ओकर बाद फिर आप मन ला धीरे से बतात हन। देखथन म्यूजिक ला रे से। ऐसे ढंग के एकर गाना हा शुरू होही म्यूजिक के बाद। म्यूजिक ला देखथन यहाँ से, रे से। अतकी देखे थन, यह तीन बार हे, रे ग ग, रे ग ग, रे ग ग, ऐसे रे ग ग, रे ग ग, रे ग ग। दो बार बजाए के बाद, पहली दो घाव बजाए के बाद तीसरा में ऐसे रे ग ग, रे ग ग, रे ग ग, रे ग ग, रे सा, ऐसे आना है। सा बाद रे मा के टच मारते हुए, ग के टच मारते हुए रे ग रे सा ध, अउ ये आगे अपन प। देख ले एक घाव, ये हा रे हरे। ध, ओकर बाद प ध सा सा रे ग रे ग, ऐसे चलना है। पहली रूट शुरू देख ले। प ध सा सा रे ग रे ग। रे सा सा, ऐसे हल्का से कण लेते हुए, कण स्वर हे संगवारी हो, कण स्वर लेते हुए लिखबे तब सुहाना लगही, नहीं तो खड़ी हो जाथे आवाज ह। ऐसे सा रे ग रे सा ध अउ प। देख ले एक घाव आराम से पहला राउंड ला। देख लेव। ध ग रे सा सा, ध ग रे सा सा। एकर बाद यहाँ से म्यूजिक जस्ट खतम होए के बाद एमे छोटे से आर्गन से अउ बजे जे है, अगर गाना बजाबो तो कटे ल धरही, पर भी आप मन ला बताए हन संगवारी, ओ हे, एहा आर्गन में हे, कटे ल धरथे, तेकर सेती नी बतात रहे हूँ। बाकी एहा दो से तीन जगह बजे हुई ऐसे, ग रे सा ध ग रे सा, ग रे सा ध ग रे सा। यहाँ रुकेन जैसे हमर सा प, सा ग प, ऐसे। एला देख ले यहाँ से अब। एहा बेंजो के स्वर संगवारी हो, बेंजो में सुहावना लगही अउ एमे चाबी एके हरे, ऐसे भी बजा सकथन, देख लेथन। या ये एकदम सादा स्वर हरे, सिंपल स्वर। अउ बाकी ऐसे टाइप के बजे। एकर बाद फिर गाना शुरू होही संगवारी, यहाँ से रे से सा में रुके, मोर गाँव बड़ दूर हे रानी, रस्ता ल झन भुलाबे। मोर गाँव बड़ दूर हे गोरी, रस्ता ल झन भुलाबे। तीन चाबी में कमाल हे संगवारी, थोड़ा बजे के टेक्निक जो हे तेला समझना हे। जैसे मोर गाँव बड़ दूर हे रानी, रस्ता ल झन भुलाबे। मोर गाँव बड़ दूर हे गोरी, रस्ता ल झन भुलाबे। मोर गाँव, सा रे गा, मोर गाँव बड़ दूर हे रानी, रस्ता ल झन भुलाबे। सा रे ग रे सा, अतकी तक में काम ह हो सकथे बजाए के। थोड़ा बहुत कभी ये चाबी बजाना हे तो कभी ये चाबी तो कभी ये। देख ले घाव आराम से हो। मोर गाँव बड़ दूर हे रानी, रस्ता ल झन भुलाबे। कोनो मेरा डहर चला पाबे, ओला पूछत तैं आबे। देख ले, यहाँ रुकेन हम, कोनो मेरा डहर, एमे रुकेन रे मा ग रे सा, रे मा ग रे सा, ऐसे रे मा ग रे सा। कोनो मेरा डहर चला पाबे ओ, ओला पूछत तैं आबे। रे गा रे गा रे सा सा, ओला पूछत तैं आबे। रे गा रे गा रे सा सा। ओकर बाद फिर चालू जी, नवागढ़ म पूछबे रानी, गोफेलाल नाव हे। नवागढ़ म पूछबे रानी, गोफेलाल नाव हे। ये ह कदे वाला रे? घूमत फिरत एको दिन आबे मोर गाँव म। लुका के रखिहौं मया के छाँव म। देख ले रा, नवागढ़ म पूछबे रानी, गोफेलाल नाव ला। लुका के रखिहौं मया के छाँव म। फेर म्यूजिक वही वाला चालू हो जी संगवारी हो। अगर वीडियो आप मन ला पसंद आइस हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, और कोई भी शिकायत या सुझाव हो तो कमेंट बॉक्स में जरूर बताहू। यहाँ तक वीडियो देखे तक के लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद।